जय छत्तीसगढ़ मन गाना चलात, मैं वीडियो बनात हूँ, मजा आथे। ए गोंदा तोला रे, तोला रे, तोला। ये वाला स्पीकर थोड़ा सा खराब है, एक देख सकत हा, HF फेंका चुके हैं। तोला घेरी बेरी, घेरी बेरी। आज के हमारे ऑपरेटर परदेसी। फुलहासन लागे वो दारी। बॉक्स के थोड़ा HF निकल गए। संगवारी हो, कल के बॉक्स वॉक्स मन लगे रहिसे, त ये वाला बॉक्स के थोड़ा HF खराब हो गए। एला भी कसना है। और परदेसी गाना चलात हे, मैं बोल नहीं मत पाऊँ। बाजा चला के दे। नहीं। संगवारी हो, बॉक्स फिर से रेडी हो गए हैं, खाली अब जाल लगाना बचे है। संगवारी हो, दूसरा बॉक्स ला खोले पड़त हे, एकर काबर नीचे के बॉक्स थोड़ा खराब है, खोले पड़त हे, उड़ गए। संगवारी हो, वो बॉक्स थोड़ा खराब हो गए, कल कीर्तन भजन में लगे रहिसे, यहाँ के नीचे के स्पीकर उड़ गए और HF तक झर गए, तो देख सकत हा। अब एला खोलत हन, ताले बनवा जाबो। गरम करना था अच्छे से वाला। अभी बॉक्स ला, अरे स्पीकर लेके आना वाला। तोर वाला कौन उड़े रहिसे, हाफ उड़े रहिसे एक ठा, ओकर स्पीकर ला वो करवाना, चेक करवाना है, पर्दा बाहर आथे एकर। संगवारी हो, अभी हमन पेट्रोल टंकी में गाड़ी मन के हवा डलवाथे, एकर बाद निकलबो फिर स्पीकर मन ला बनवाए। मैं थोनू पहला संगवारी, अभी अब आ गए हन बॉक्स बनवाए, देख सकत हो भैया। मन कतको बेर आ जाथे, मन के कोई भरोसा नहीं रहे गणेश मन के। बढ़ाई बढ़ाई के तो देख बन गई। तुरंत नहीं बन सकिया। तुरंत बताओ, कितना भी क्या ये सामान है। खींच के दे दी। जाके दे में चटक गई, मतलब का है, इतना जी है तो। हाँ। जर तो गया पूरा का। नहीं, वो आवाजे लगत रहिस हमला, चले चलत, लेकिन आवाजे ह आने लागत हे, तेकर ले बोले ना। आज तुमको 4.5 वाला, ई वाला कॉइल लगी, जो लगी थी कॉइल। अभी दोनों में नया कॉइल डली, दोनों कॉइल जर चुके रहिसे उनके। बिना कॉइल कैसे नहीं पता। 4.5 वाला। भैया भी कॉइल दिखाते मतलब। अभी हमन आ गए नाश्ता करे। का का खाइएगा? ननकी तो जानी है, ननकी तो डेली दबाथे। नाश्ता चालू हो गया इनकी। कछु छिन भर तोर बिना गा मया रे। अभी गाड़ी बनवाना है, गाड़ी के नट लगवाना है। एकर वाइजर हिलत हे। देख सकत हा अभी हमन के सेटअप हा बुकिंग बर तैयार हो गए हे। संगवारी अभी आगेन घर बाजा वाजा लेके, ननकी तो अब थोड़ा वो जो पर्दा हवे तेला रखत हे। और स्पीकर एकदम ठीक है, ओमा के खाली चोंगा उड़ रहिस, तुमन देख लिया। और अभी रखथन, शाम के जाबो फिर स्पीकर लेहे, और भी हो सके शाम के जाबो। हाय नहीं रह सका छिन भर।